दोस्तों, आज आपने एक बहुत अच्छी ज्ञान री बात सुनावां। तो इण बात रो मेन जो टाइटल है, आज री बात रो टॉपिक है, ओ टॉपिक है कि भाई कोई भी आदमी, चाहे कठे भी कई जगह देखा, एड़ा सब तो नी है, पर जो बेजुबान जीवां ने सतावे और बेजुबान जीवां ने कैद कर परा पिंजरे में बंद राखे, अर बाने कई है जो काटन भी खा जावे, और कई है जो वे पिंजरे में बंद राखन आगे बांरो बिणज बोपार करे, तो एक बहुत ही बड़ो महापाप है कि पक्षी पंखेरू है, खरगोश है, तो एड़ा जीवां ने कैद में बंद राखे, तो बहुत ही पाप री बात वे है। तो देखो, बेजुबान जीवां रे माथे जको अत्याचार करे, बिनी काई हकीकत हुया करे। और एक जोड़ो भगवान मतलब बठूं बणान भेजे के फलाणा आदमी ने एड़ी पत्नी मिलेला और इण स्त्री ने एड़ो पति मिलेला, तो ए कह नी, प्रारब्ध तो पहले रचार पीछे बणा शरीर, बाद में बणे, और भगवान प्रारब्ध पहले ही लिख दिया करे। तो रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी सज्जनों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नोन प्रणाम, जय श्री राम, जय बाबा री और जय महादेव री सा। अब हरेंद्र जी देखो, कवि लोग काई कहवे है कि जो भगवान री कुदरत हुया करे, तो जो विधाता लेख लिख दिया हरेंद्र जी, बे लेख कोई टाल ही सके कोई नहीं। अब कारण काई, देखो, एक कवि री कल्पना है। अरे सा। और कई तोल तोल अन बे शब्द कया है। अरे सा। इंद्र की घोर में मोर छिपे नहीं, सोर छिपे नी अग्नि दिखाया। रण मंडिया रजपूत छिपे नी र दातार छिपे नी घरे मंगजण आया। अरे सा। चंचल नारी का नैण छिपे नी, प्रीत छिपे नी पूठ दिखाया। अरे जोगी का भेख अनेक करे, तो ये कर्म छिपे नी भभूति लगाया। लगाया। तो हरेंद्र जी, अब आपने कहूँ, कई बातां रा विचार हुया करे, और जे पूरी बातां रा ओटा और बातां रा बेसवार रात भर केवां तो ही पूरा वे कोई नहीं। अब अठीनू काई हुयो है हरेंद्र जी, अरे लेणा नाम ईश्वर भगवान तीन तिलोकी रे नाथ रा है। अरे। और आपने हुंकारा देवण आळा ने और सारा म्हारा प्रेमी सजन सुणन आळा ने भगवान जी, भगवान ईश्वर भला दिन देवे और बांरी हजारणी उम्र करे जो पूरी कहाणी ने सुणे है। अरे सा। तो हरेंद्र जी, आधो अधूरो ज्ञान काम रो नी हुया करे है। अरे सा। और कहाणी पूरी सुणां जणा बा समझ में बैठे कि भाई इण बात रो ओ मेन कारण हुयो है। अरे सा। अब हरेंद्र जी, आपने केवूं इतरा समा जोग रे मायले कानी और एक सीतापुर नाम रो एक गांव। अरे सा। उण गांव रे मायने और ब्रजमोहन नाम रो एक बेलियो रेवे। अरे सा। तो वो जन्मजात बेलियो शिकारी नी हो। अरे सा। अर आपरे बिणे दादा और पड़दादा, बिण पिताजी सब है जो खेती करसण मजदूरी करता हा। करता हा। पण देखो, कुसंग वे नी, बा हरेंद्र जी बहुत ही खराब हुया करे है। अरे सा। और 100 रे मायने सिर्फ दो आदमी एड़ा वे, जका बे कुसंगू नी बिगड़े है। अरे सा। अर 98 आदमी है, जको बे इतनी मानसिकता री बात नी होचे, तो कुसंग ने देखा सीखी है, जको बे खुद री आदत ही बिगाड़ देवे। जणा कवि काई कयो है के ज्ञानी नर बिगड़े नहीं, जको होची के म्हारा पिताजी, म्हारा दादा, पड़दादा कुण हा, गांव रे माई हेलाळा आदमी हा। अरे सा। अर म्हारा नानो जी, म्हारा मामो सा, भाई 10 गांवां रा पंच हा। अरे सा। और मैं जको जे कोई हळको काम करूं तो कित्तो है जको कुण लाजी। अरे सा। तो इतनी बात सोचणी होवे हरेंद्र जी, वो है जको हळको काम करे कोई नहीं। ज्ञानी नर बिगड़े नहीं, चाहे कितनी हो कुसंग। कुसंग। कारण के सोनो है जको 1000 बरस तक जे जमीन रे मांई रेत में गाड़ न मेल देवे तो सोने रे कदी काट लागे कोई नहीं। अर लोह जे बारे पड़ी होए, अर चौमासा रा हावण भादवे में कामण दौड़े जको टाटा रो कोनी भले केड़ो ही लोह वे, तो बिण माथे जंग लागे बिना रे कोई नहीं। ज्ञानी नर बिगड़े नहीं रे, चाहे कितनी हो कुसंग। अरे चंदन के विष चढ़े नहीं रे, चाहे कितने लिपटो भुजंग। अरे सा। चंदन है तो सब रूंखां रे मांय सर्वश्रेष्ठ रूंख है। अरे सा। पण हरेंद्र जी, हजारों सर्प आय परा और चंदन रे चारूं मेर चिपक जावे, तो उण चंदन माथे कदेई जहर चढ़े कोई नहीं। तो इण तरीके चंदन रूपी जो सजन पुरुष आदमी वे, वो है जको प्रथम तो कुसंग आळा रे खने ही नी बैठिया करे। अरे सा। तो हरेंद्र जी, अब वो है जको कुसंग में पड़ परो और शिकार करणो सीख गो। अरे सा। अब जावे जको है तीतर, बुढ़ियान, बाटबड़ान, खरगोशियान, एड़ा जीव जंतु मार परा अर लाइन बाने गांव रे मायने मांस भक्षण करे जका ने बेच ही देवतो। अरे सा। अर लारे बची कुची माटी होती जको वो आपरे खुद रे घरे पकान खाई लेतो। अरे सा। अब हरेंद्र जी, धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जावे और बिने ब्रजमोहन रो ब्याव करियो। अरे सा। तो देखो एक भगवान री कुदरत देखो, जको आपने केवूं पास ही एक दादियासर नांव रो गांव। अरे सा। अर बिण गांव रे मायने एक राम नारायण जी नांव रा बांरी लड़की। अरे सा। जको थाने कांई कूं, नांव ही बिनो राम प्यारी। अरे सा। और हकीकत रे मायने भगवान राम जी ने बा बहुत ही प्यारा समझती। अरे सा। अब बिने ब्रजमोहन रो ब्याव राम प्यारी रे साथ में हुयो। हुयो। तो बा तो जिण टाइम में 12 बरस री ही, उण दिनों ही तीर्थ करणा और व्रत में और आपने केवूं दया धर्म राखणो, चिड़िया कबूड़ा ने चुगो देवणो। अरे सा। अरे शंको आवतो माता पिता हूँ, तो ही हरेंद्र जी बा सुबह बेगी उठ स्नान कर, अर धंधो करती रहती, धन बितरी ने राम राम राम, छाने मन रे मांई बा राम रो नाम रटती। अरे सा। अब उण ब्रजमोहन रे साथ रे मायने ब्याव हुयो तो वो तो शराब पीणा, अर पक्षी पंखेरुआं ने मारना, बेचना, जीवता कबूतर, सुआन, बीजान, ए बेचना। अरे सा। अब आ पहली बार आई सासरे, उण टाइम में तो घणी बात रो बिने पतो लागो कोई नी। अरे सा। और धीरे धीरे समय वदीतमान होतो गयो और दूसरी बार आई, बा हिसाब देखियो। अरे सा। तो हरेंद्र जी, आ ई एक संसार री रीत वे, अर बा मन में शंको करियो। अरे सा। के म्हारे माँ मने एड़ा संस्कार थोड़ी दिया है, जको के भाई मैं आवता ही म्हारे पति देव हूँ लड़ाई हरू कर दूं। अरे सा। अब हरेंद्र जी, 2-4 वर्ष बीतिया, कह नी भाई, पाका पान वे जको तो झड़े ही है। अरे सा। अब बिने राम प्यारी रे सास और ससुर जी तो देवलोक होगा। अरे सा। अर ओ ब्रजमोहन एक ही भाई हो। अरे सा। तो रोजीना ओ पाप करतो न बे पिताजी रे कमाई करियोड़ी इन 4 रुपया हा। अरे सा। जकना ओ तो रोज शराब दारू पीणो सुबह न शाम। अरे सा। अर शिकार लावणी न कुसंग आळा रे भेळो बैठतो हो। अरे सा। और 2-1 साल रे मांई हरेंद्र जी, अंग के ही घर में ओ तो हक री चीज ही राखी कोई नहीं। जे मोटा कोई पीतळ रा, अर तांबे रा, कांसी रा भारी भारी बर्तन हा, ओई लुगाई हूँ छाने छाने जाय जाय न बेच बेच न बांरो दारू पीए जातो। अब आ मन में सोच्यो रे भगवान, बांधिया जठे छूटणो है। अरे सा। अर जिण टेम रे मायने म्हारा माता पिता इण साथ रे माय रिश्तो करियो म्हारो। अरे सा। अर म्हारा पतिदेव बरात लेन आया, अर उण टेम रे मायने म्हारे पिता रे घरे पंडित जी म्हाने चंवरिया में बैठाया। अरे सा। अर अग्नि रे साक्षी मान, अर म्हारे हाथूं उण हवन रे माय चंवरिया में आहुति दिरावता हा। अरे सा। ए भगवान, मने भी सात वचन दिराया, अर म्हारे पतिदेव ने भी सात वचन दिराया हा। अरे सा। तो म्हारो पति तो मूर्ख आदमी है, कुसंग में पड़ियोड़ो है। अरे सा। तो ओ तो बां सातां रे मांयनूं एक ही वचन राखे कोई नहीं। पण मैं मने जको भगवान रे घरे जीव देणो है और मैं सात वचन राखूं, हे भगवान, जे इण पति रो भळे म्हारे माथे फर्ज रहेगो, तो पाछो अगले जन्म में मने पाछो भळे ओइज मिली। अरे सा। अर यूं शराब पी पी मने रोज परेशान करे, गालियां बोले। अरे सा। अर कई कई बार तो हरेंद्र जी, ओ शिकार लेन आवतो, अर गांव रे मायने बे बुढ़िया तीतर बीजा बेच बेचाय, अर बां पइयां रो दारू हल्लो पी लेवतो। अरे सा। जको बारली बाखळ रे मायने बेचे ते पड़ियो रहतो, बिचारी एकली दोरो दोरो ठरड़न लान मोचे माथे हाणती। अरे सा। तो हरेंद्र जी वो भूखो न तिरो पड़ियो रहतो। अरे सा। तो इणी आत्मा दुख पावती, हे भगवान, देखो मैं कांई पाप करिया पूर्व जन्म रे मायने। अरे सा। जणा मने एड़ो भरतार मिलियो। अरे सा। तो हरेंद्र जी एक कवि कांई कह्यो। अरे सा। के ए भगवान कई कई बातां री है जको भूल राख दी। अरे सा। के भूल कीकर राख दी? के जोड़े में कुजोड़ो कर दियो। अरे सा। अरे कुजोड़ा में जोड़ा, अरे ईश्वर थारी कुदरत ने घोड़ा रे घोड़ा। ए भगवान, थारी कुदरत ने तो घोड़ा ही लागे कोई नहीं। जिण जागा जो सजन पुरुष भगत आदमी है, बिणे घरे तो एड़ी कुभारजा लुगाई मिल जावे। अरे सा। जे दो भाई सेण गनायत आयगा वे, अर दो कप चाय रो कह्यो वे तो हरेंद्र जी मायने बैठी बैठी दांत पीसे। अरे सा। जाणे हियाळा में खींचियोड़ो ऊंट सरकी बांटे है। अरे सा। अर फट देती रो गनायतां ने हुणान कई, पड़ी अठे चा खांड ने, हमें दूध कुण लायो गुबेला रा? अरे सा। तो बिण आदमी रो बा कह्यो एक ही माने कोई नहीं। तो ओ एक कायदो हुया करे कि जो सजन पुरुष होई, बिणे घर में कुभारजा स्त्री मिली। अरे सा। और जो लक्ष्मी औरत हुई, बिने एड़ो मूर्ख ठूंठ आदमी मिल जाई, जको बिनो भो पूरो करणो ही दोरो होय जावे। जणा कह्यो है, ईश्वर थारी जगत में रे देखियो एक कमाल, पापी है जो लखपति र भगत फिरे कंगाल। अरे सा। भगत फिरे कंगाल, सतियां फिरे उघाड़ी। जो सती अर पतिव्रता नेम राखण वाली स्त्रियां है, बांरे कपड़ा रे कारियां दे देन बे धकायो है। अरे सा। भगत फिरे कंगाल के सतियां फिरे उघाड़ी, अरे वेश्या टेरा लीण कॉटन री फेरे साड़ी। अरे सा। भगत भगवान ने ओळबो दियो, ए भगवान, जका दुष्ट है, बांरे कने 4 रुपया बांरो हाथ होरो हिरके है। अरे सा। अर जो भगवान थारो नाम रटे, अर घर रे मायने बहुत ही अच्छी समझदार पतिव्रता नेम राखण वाली स्त्री है, बिण घर रे मायने अतनहार रो धान मिले कोई नहीं। पण ए भगवान कई कई बातां री इतनी भूल राख दी, जणा भगत है जो भगवान ने ओळबो देवे। अरे सा। जणा भगवान कांई केवे? अरे सा। हे प्रभु, थे एक तो कितो अमोल रतन है, वो धातु है जको सोनो। अरे सा। और कितनी मतलब कीमती चीज है, 70,000 रुपया एक इतनी डली रा लागे है। अरे सा। तो सोने में सुगंध नहीं और नहीं चंदन रे फूल। अरे सा। हे भगवान, चंदन जेड़ो पवित्र दरखत है, पण उण चंदन रे हरेंद्र जी फूल लागे कोई नहीं। सोने में सुगंध नहीं रे नहीं चंदन रे फूल, सांटे ने फल नहीं दियो और आ भगवत री भूल। भूल। आ भगवत री भूल, गुणी ने निर्धन कीनो, अर चतुर रेगी बांझ, फूड ज्यादा जिण दीनो। अरे सा। एक चतुर औरत है जको हरेंद्र जी, बा रोज ही आपरे पति देव ने केवे, आपां फलाणे मिंदर हालो, महादेव रे हालो, बालाजी रे हालो, जोगमाया रे हालो। अरे सा। अर बठे हालो चढ़ावो करां, जागण दिरावां, अर घरे आन राती जोगो दिरावां, अर कंवारी कन्यावां ने जो खीर पूड़ी करन जिमावां। अरे सा। और बा बहुत ही धर्म रो सोचे, अर के भगवान री कृपा हुई तो भगवान आपां ने संतान देई। अरे सा। तो बा पूरी उम्र है जको औलाद ने तरसे, पण हरेंद्र जी बिण चतुर स्त्री रे एक ही लड़को लड़की वे कोई नहीं। एक रेवण ने जागा नी, अर फेरण ने कपड़ो नी, और खावण ने अन्न नी, डेढ़ डेढ़ दर्जन टाबरिया। अरे सा। अर ताल रे मायने खुला फिरे हरेंद्र जी, कोई बिच्छू खावे न कोई कांटो। अरे सा। अर नी बाने कोई हरदी लागे, नी कोई बळती लागे। अरे सा। अर नी कोई बाने तूफान में खतरो वे है। अरे सा। जणा भगत कह्यो रे भगवान, आ थारे घर रे मांय इत्ती भूल कीकर राखी है? अरे सा। अब हरेंद्र जी, आ भगत स्त्री भगवान ने रोज अरदास करे। अरे सा। यूं करता करता 15 साल होगी, जद तक कोई इने संतान हुयो कोई नहीं। तो आ रोज केवती है, पतिदेव, धरती रे शेष आंचल है और दूजी मजूरियां घणी है, कोई खेती रो काम है, कोई कमठे रो, किने घर मकान बणे, चेजे रो काम करो। अरे सा। अर कोई रे खेत रे आडी खाई खोदता वे तो उठे ही 2 आना मजूरी रा दे ही। अरे सा। अरे बड़भागी, थे ओ कांई काम हांभियो हो? अरे सा। जको बुढ़िया तीतर बाटबड़ खरगोशियां मार मार अर लाई परा न बांरे ऊपरूं चमड़ी उधेड़ न बांरी बा माटी बेचो थे। अरे सा। अब बो पैसो थे लेन आवो, जद बा पैसा रो धान लावां, रोटी तो मने ही जीमणी पड़े है। अरे सा। तो हरेंद्र जी, जो पत्नी धर्म करे, अरे सा। तो बिण मायने आधो भाग पति ने धर्म रो मिलिया करे। अरे सा। और पत्नी जे पाप करे तो आधो भाग पति ने पाप रो मिले। अरे सा। तो पति धर्म करी तो ही आध मिले धर्म रो, और पति पाप करे तो ही बा पाप री भागीदार होय जावे। अब आ मन में जाणियो रे भगवान, घणा ही समझाया, पण कह नी, मूर्ख रे कदेई ज्ञान नी लाग्या करे। अरे सा। चाहे कितना दो उपदेश, मूर्ख ने सीख नहीं लागे, अर अफीम को चाहे कितना ही धोवो, बो जहर नहीं त्यागे। अरे सा। और चाहे मुर्दे ने कित्ती दो आवाज, बो हरगज नहीं जागे, और कितना ही दो उपदेश, मूर्ख रे सीख नहीं लागे। लागे। अब आ रोजीना ही छांछा ने माळा फेरे ही तो बो है जको दारू पीन गळे पड़ जावे। अरे सा। अब आ रोज एक ही शब्द रटे, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, जय शिव पार्वती, जय शिव पार्वती, जय शिव पार्वती। अरे सा। आ कई बार कह्यो, हे पतिदेव, थे ए तोता न कबूतर न पकड़ पकड़ जाळ ऊं लेन आवो। अरे सा। पछे अठे कई दिन तो पिंजरा में बंद राखो, अर पछे शहर में फिरन थे बेचो के भाई कोई कबूतर पाळता हो तो। अरे सा। तो हे पतिदेव, चाहे भली मनुष्य वो, अर पक्षी पंखेरू वो, चाहे कोई भी जीव वो, अरे सा। जोड़ो सबरो हुया करे, अर एक जणा ने परिवार मूं फंटाई परो, अर कैद रे मांय अळगो बंद करे, तो बो उणो मन राजी रहे कोई नहीं। अर बिनी दुरई लाग्या करे है। अरे सा। अब खरगोश पाळ लियो हरेंद्र जी, अर बिने कहतो है मादी न कहे नर। अरे सा। अब नर है तो बो है जको अर बो ऋतु सीजन आवे उण टेम रे मायने बो मादी ने तरसे। अरे सा। अर बो बिण घरां ने दुरई देवे, हे भगवान, जे मैं जंगल में रेवतो तो म्हारे परिवार रे, म्हारे समाज रे भेळो रेतो। अरे सा। तो देखो, ऐ एक अलग-अलग हर रुत माथे हर बात हुया करे है। अरे सा। तो मिलण तो हरेंद्र जी पक्षी पंखेरू है, जको रुत आया आंरो भी मिलण हुया करे। अरे सा। अब एक सुए ने पिंजरे में बंद राख अन जे रोजीना बिदाम न काजू खाड़े, तो ही बो राजी कोई नहीं। कारण के एक निर्दोष आदमी ने लिजान जोधपुर सेंट्रल जेल में जे 20 साल वास्ते बंद कर दियो तो बो राजी थोड़ी रेवे। अरे सा। भाई वो तो दुखी ज पावे। अरे सा। तो बा पत्नी रोज कहती है, पतिदेव, ओ काम मती करो, अरे बेजुबान अर निर्दोष जीवां ने थे मत सताओ, आंरो पाप बड़ो भारी हुया करे। अरे सा। ओ के मने गुरु ज्ञान देवण री जरूरत नहीं है। अरे सा। ए रेवणो वे तो है जको मैं तो धंधो ओइज करूं, नितरी ओ पड़ियो मार्ग, जाओ थारे पीर रे मायने। अरे सा। आ मन में विचार करियो, रे भगवान, इण मूर्ख रे जे बराबर हुआ तो एक दिन ही घर मंडे कोई नहीं। अब आ मन में विचार करियो के करंता वही भोगंता, खोदंता वही पड़ंता। अरे सा। अब आ भगवान शंकर रो नाम रटे हाचे मन ऊं, अठीनू आपने केवूं महादेव अर पार्वती रे कानां बा आवाज पहुंच गी है। शंकर भगवान देखन बोलिया, पार्वती, और अबे आपां ने कुछ दिनां रे वास्ते मरतु लोक रे मांय हालणो पड़ी। अरे सा। हे बाबा, मरतु लोक रे मायने? अरे सा। तो के आपां ने मरतु लोक रा मनुष्य बण परा ए रहणो पड़ी। एक म्हारी एड़ी सच्चे मन ऊं है जको माळा फेरे ने एक भगत है एक बाई। अरे सा। तो कम से कम 8-10 दिन तक आपां बठे नी रेवां तो म्हारी बिण बहन रो दुख दूर वे कोई नहीं। जद शंकर भगवान अर पार्वती जी रवाने हुया तो पार्वती कह्यो, हे बाबा बोलो, अब मने कांई करणो पड़ेला? रे सा। तो के पार्वती, अब मैं तो बणूं एक साधु। रे सा। जको भगवा धारण कर अर आडंबर बाबो बण जाऊं। अर साथ रे मायने चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, हगळा अपणा ग्रंथ है जको ले लां। रे सा। और थे बण जाओ है जको महिला साधु बाई राम। रे सा। तो थे ही भगवा धारण कर लो, और थे कहजो भाई मैं तो है जको ए महात्मा जी, और मैं तो एक ही धूणी रा चेला हां, और म्हाने कई बरस होया माळा फेरता ने। रे सा। तो बठे आपणे नगरी रा लोग है जको पूछी जणा कहणो भाई म्हारो काम है, कोई जे गांव रा लोग भला भगत आदमी वे, रे सा। तो मैं 7 दिन सप्ताह कथा वाच्या करां। रे सा। तो मैं साधु भी हां और कथावाचक भी हां। रे सा। अब उणी टेम रे मांय हरेंद्र जी शंकर भगवान और पार्वती जी पावन गुटको साज परा। रे सा। और सीधा ही उण सीतापुर गांव रे मांय आय या है। अब बाबो आगे बेवे साधु बणियोड़ा, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय। रे सा। अबे कांई करियो, उणी टेम रे मांई सीधा ही पहली पोत बिण ब्रजमोहन रे घरे आया है। रे सा। अर ब्रजमोहन रे घरे आई परा, अर देखन बोलिया, हरिओम भाई, घरे कुण है? रे सा। के आ दौड़न बारे आई, ओ हो हो गुरुजी हरिओम, बावजी पगे लागूं। दोनां रे है जको चरण स्पर्श करिया। रे सा। अर शंकर भगवान होळे कह्यो, देख पार्वती, अर म्हारी कित्ती सच्ची भगत है। रे सा। पण इण घर री स्थिति देख, दो झूंपड़ा बांरो ही छज बिखरियोड़ो। रे सा। घर में दो मांचा जको बांरी बदावण टूटोड़ी, गूदड़ा हैंग फाटोड़ा। रे सा। तो हरेंद्र जी एक कवि कह्यो है के ए तोटे रा ऐलान हुया करे। रे सा। के हमेशा ही ध्यान राखणो, मांचा टूटा, एक तो मांचा रे फूमदा लटके न बदावण टूटोड़ी वे। रे सा। आ बहुत ही अशुभ हुया करे, 50 रुपया लागे बदावण ला नवी लगाई देणी। रे सा। पण टूटोड़ी राखे तो उण घर में बीमारी अर कलेश न तोटो हरदम रेवे। रे सा। मांचा टूटा अर गुदड़ फाटा। रे सा। अब कानी कानी हूँ राली ओढ़णी ने बिछाणी जिंतरमाळ होयोड़ी, सुबह सुबह दृष्टि पड़े बिण माथे। रे सा। जणा आपस में धणी धणाई रे कलेश वे धणी धणियाणी रे। रे सा। मांचा टूटा रे गुदड़ फाटा रे बड़ा बिखरगा झूंपेरा। रे सा। अब हरेंद्र जी सुबह उठता ही बाकळ में देखे के ऊपरों झूंपड़ा रो टुचकणो कांगो होयोड़ो ने एक नो छज टूटोड़ो ने एक खंदियो दुड़ियोड़ो। रे सा। तो रोज बे खांडी बांडी चीजां देखे, जणा बिणूं घर में प्राप्ति वे कोई नहीं। मांचा टूटा र गुदड़ फाटा, बड़ा बिखरगा झूंपेरा, अरे राई आंगण में एक हाथ पड़ियो रे, जण ए ऐलाण है फूफेरा। फूफेरा। आंगण में फू पड़ियो रेवे, बड़भागण फू ही नी काढे, जणा उण जगह फूफो न बुआ नौ हाथ री डोंग लेन बैठ जावे। रे सा। अर लक्ष्मी जी तो उण घर रे हामी झांके कोई नहीं। अब आ लुगाई बहुत चतुर ही, भगवान री भगत ही, चतुराई राखती अर बहुत ही शरीफ ही। रे सा। पण वो धणी पापी रेगो, मूर्ख जको वो मानतो कोई नी। रे सा। आ घर में चतुराई राखे तो वो तो बीड़ियां न जरदा न बीजा न बिखेर देतो। रे सा। अर पगरियां फेरियोड़ो हिदाळ झूंपड़े में जावतो। रे सा। अब आ देखे इने दारू पियोड़ा ने जे केवां जणा तो म्हारे गळे पड़ी। रे सा। अब उणी टाइम में शंकर भगवान पार्वती जी अर साधु रो रूप धारियोड़ा दोनों आया। रे सा। अर आ देन बोली, ए बाबजी, फटाफट कोई एक छोटी बोरी, टाट ही जको बिछाई। रे सा। धिन घड़ी धिन भाग, जको म्हारे घरे आप पधारिया हो। रे सा। भाग भला जिण घर संत पधारे, कर कृपा भव सागर तारे। रे सा। शंकर भगवान मन में विचार करियो रे, इने देखां तो खरी के इणो जीव केड़ो, के इणा सच्चे दिलूं मनवार करे के नी करे। रे सा। ए बाबजी, और आपरो कांई हुकम है? रे सा। ए भाई, हुकम तो कांई है, आज म्हारो दोनां रो विचार हुयो के मैं थारे घरे जको रसोई जीमां। रे सा। उण टेम रे मायने हरेंद्र जी आ मन में जाणियो, ए भगवान, घर में तो लप धान नी है। रे सा। अब वे पतिदेव शिकार लेन आई, अर बा बेच शिकार ने दो आना लाई, तो दाणा घर में ला दी। रे सा। अर नितरी भूखा ही हुओ। रे सा। अर आजी मनूं देख न बोली, हे महात्मा जी, धिन घड़ी धिन भाग, अर आप बिराजो, मैं आपरे रसोई बणाऊं। रे सा। तो भाई, अच्छे बढ़िया न्हा धोन चुतराई हूं बणावणी। रे सा। आ ऊपराड़े छाने एक पाड़ोसण रे कने गी, जान कह्यो, ए ओटिया री माँ, मने एक आधो किलो जवार दे दो। अरे सा। जको बढ़िया जवार रो दलियो बणाई परो, म्हारे घरे मेहमान आयोड़ा है। अरे सा। अर घरे आयोड़ा भूखा जावे तो आ बात हकरी लागे कोई। नहीं। अब उठूं आधो किलो जवार लाई परी घटी में दळ दळा अर बढ़िया खीचड़ी बणाई है। अरे सा। अब खीचड़ी बणान लाई परी दो थालियां में पुरसन, शंकर भगवान और पार्वती जी साधु बणियोड़ा। अरे सा। ए जीमन रिया, शंकर भगवान कह्यो, ए बेटा, मैं आज तक एड़ो अच्छो भोजन और एड़ी प्रेम मनवार कठी देखी कोई। नहीं। ए बाबजी, धिन घड़ी धिन भाग। तो बेटा, अब मैं थारे गांव रे मायने आया, 7 दिन कथा बांचांला। अरे सा। तो बेटा, तू है भगत। अरे सा। तो भाई, तू रोज है जको कथा सुणने वास्ते आवणी। अरे सा। तो सुबह तो भाई देख ले, 2 घड़ी दिन चढ़िया हूं मैं कथा शुरू करांला। अरे सा। जको एन शिखर दिन आई देपार जद तक कथा वाचन करां। अरे सा। अर शाम रा सिंझ्या बांध परा अर शुरू करां जको 4 घड़ी रात जावे जिते मैं कथा वाचां। अरे सा। तो बेटा, थे दोई धणी धणियाणी आजो, जको है जोड़े आवो न भगवान रो नाम सुणो, तो थारो भलो होय जावे। आ मन में जाणियो, धणी तो बीए पास हुयोड़ा है। अरे सा। अर बे तो भगवान रो नाम ले जकने गले पड़ जावे। अरे सा। कारण पापी के मन मांयने रे बसे सदाई पाप। अरे सा। तो हरेंद्र जी, कवि कांई कह्यो है कि पापी पुण्य नहीं कर सके रे जीवत जस नहीं लेत। अरे कबीर अड़वा खेत में कोई चुगे न चुगने देत। देत। जे कणई इने ही भगवान री माळा फेरता हुण लेवतो, तो गळे पड़तो, म्हारे घर में भगवान रो नाम ले लियो तो मैं जीभ काट दूंला। अरे सा। अब शंकर भगवान और पार्वती जी आपरा झोली झंडा ले, एन उण सीतापुर गांव रे बिचे एक धर्मशाला बणायोड़ी। अरे सा। अर बठे जाय गांव रा मुखिया लोगां ने कह्यो, भाई अठे बढ़िया पंडाल बणाई दो। अरे सा। अर थारे गांव रे मायने अच्छी बढ़िया राम कथा सुणावां। अरे सा। अब उणी टेम रे मांय हरेंद्र जी राम कथा शुरू हुई। अर ओ शाम रे टेम रात है जको 5-7 तो कबूतर। अरे सा। अर 2-4 तोता पकड़ लेन आयो। अरे सा। आ देखन बोलियो, पतिदेव, कबूतर हगळा ऊं गरीब पक्षी वे है। अरे सा। अर ओ भूखा मरतो रह जावे, पण कोई जीव जंतु ने ओ नी मारे है। अर इने भगवान रो वचन है, कबूतर छोटा छोटा कांकरा चुगन है जको गिट लेई, पण ओ जीव हत्या करे कोई नहीं। ओ देख बोलियो, मने ज्ञान नी देणो, तू थारो ज्ञान थारे कने ही राख। अरे सा। अब हरेंद्र जी, जिण टेम में सिंझिया री टेम हुई, अर आ कह्यो, सा, हालां आपां ही राम कथा हुणने। अरे सा। ओ कह्यो, राम कथा मैं तो जाणूं नींद री। अरे सा। अर थूं ही बोली बोली हुई जा। अरे सा। आ देख बोली, पतिदेव, हाथ जोड़न केवूं, आज गुरु महाराज आपणे घरे आया हा। अरे सा। अरे पाड़े चिंटिया री मम्मी न ओटिया री मम्मी न गुदड़िया री मम्मी न हगळी जा, मने कोई डर थोड़ी लागे, एकली थोड़ी जाऊं। अरे सा। के भगवान उणने सुमति दी, जाती रह तू, पण पाछी बेगी आजे। अरे सा। अब हरेंद्र जी आ हाचे मन ऊं भगवान री कथा स्मरण करे बठे। अरे सा। अब सुबह वाली कथा में ही जावे और शाम वाली कथा में ही जावे। अरे सा। एक दिन संत महात्मा देखन बोलिया, बेटा, आज है जको 4 दिन हुया कथा बाचता ने। अरे सा। तो भाई थू एकली ज कीकर आवे? अरे सा। आ मन में जाणियो, हगळो पूरो भेद क्यों बतावां? अरे सा। आ के, हे गुरु महाराज, बाने टेम मिले कोनी, न कांई है के ठेका ले मकानां रा न मोटो काम है। अरे सा। जको रात रा मोड़ा बेगा काया होयोड़ा आवे, अर पछे भोजन करन हुई जावे। अरे सा। अर सुबह जको बाबजी बेगा है जो 5 बजे उठ न धंधा बात जावे। अरे सा। शंकर भगवान देख बोलिया, भाई देख, दूजा कोई हुणे कोनी, तू ही हुणे म्हारे कने अठे। अरे सा। और झूठ मने मत कहजे, मैं आज थारे घरे निगे करने आऊं। अरे सा। आ मन में जाणियो रे, बावजी ने ठा पड़गी के म्हारो धणी पाप करे तो बावजी पछे म्हारे उठे कदी पाणी पिए कोई नहीं। अब आ है जको विचार करियो के आज तू केन तो देखजे। अरे सा। अब शाम वाली टेम रे मायने आ के, हे पतिदेव, आज थे कथा हुणने हालो कनी। अरे सा। और देन बोलियो, मने टेम नी है, मैं तो म्हारे जको भोजन कर होऊं। अरे सा। आ पगां रे हाथ लगान कहो, हे पतिदेव, सिर्फ एक बार आप म्हारे हाथे कथा में हाल जाओ। अरे सा। और एड़ा मौका बार बार मिले कोई नहीं। जे करोड़ों रुपया खर्च करो तो एड़ो चांस पाछो नी आवेला। अरे जावे जेड़ो दिन पाछो नहीं आवे, थोड़ी ले लो भलाई थारो दिन जावे। अरे सा। अब शंकर भगवान बठे बैठा बैठा एड़ी एक दृष्टि निवारी, जको हरेंद्र जी बिण शिकारी री मति फेरी। अरे सा। बो के ले, थारे हाथे हालूं, पण मैं तो आधो घंटो ऊं तो रुकूंला कोनी। अरे सा। अब उण जगह जाय परो घंटो 1.5 घंटो बा कथा सुणी। अरे सा। अर भगवान रा बे शब्द हुणणा हूं धीरे धीरे, धीरे धीरे बिणी अंतःकरण शुद्ध होवणी हरू हुई। अरे सा। तो 8 आना तो बिने पाप हा जको धुप गया है। अब कथा री आरती बोल रिया अन वे आपरे घरे आयगा। अरे सा। दूसरे दिन ओ गियो अठीनूं जको टेम माथे बेगा ही जिने कबूतर अन तोता अन बुढ़िया लादगा हा। अरे सा। अब अठीनूं शंकर भगवान अर पार्वती जी साधु बणियोड़ा न कह्यो, आज दिन री रसोई इण बाई रे घरे है। अरे सा। अब जान हेलो करियो, बाई राम प्यारी, राम प्यारी। अरे सा। आई, ओ हो हो, आवो बाबजी, आवो गुरु, कोई बहुत ही भगत ही है तो। अरे सा। ए बेटा, आज म्हारे मन में एड़ो विचार आयो है। अरे सा। के 5 दिन हुया कथा बाचता ने। अरे सा। अब 2 दिन थारे घरे ही सुबह शाम रो भोजन करां। अरे सा। तो बेटा बोल, थारो मन काई केवे? अरे सा। आ के, हे बाबजी, दिन घड़ी दिन भाग आछा थोक है। अरे सा। अर आप लोग म्हारे घरे कद कद है जो भोजन करने आओ। अरे सा। अब अठीनूं शंकर भगवान और पार्वती जी ने आसण माथे बैठाया है। अरे सा। अर आ मन में जाणियो भाईड़ा, आपण दो जणा रो राशन है, दो मेहमान आयगा। अरे सा। पण हमें ओ इतो आटो है जो हज कीकर। अरे सा। उण टेम रे मायने जको नो वो पति एक ओडी बणायोड़ी बाई जाळी री। अरे। अर मायने बे कलबल, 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 कलबल करे बे पक्षी। अरे वाह। उण टेम में शंकर भगवान साधु बणियोड़ा कह्यो, ए बाई, ओ आदमी कुण है? अरे सा। ए म्हारा प्राणनाथ है, पतिदेव। अरे सा। तो ओ काई काम करे बाई, थूं तो कह्यो न कारीगर है। अरे सा। ए बाबजी, म्हारे माथे आप क्रोध मत करजो। अरे सा। अर जे मैं आपने इण काम री ठा पड़ती तो आप म्हारे घरे पधारता कोनी। अरे सा। शंकर भगवान पार्वती ने कह्यो, नाई उठो, एड़ा पापी रे घर रो आपां अन्न खाई लियो एक टेम। अरे सा। अर हमें आपां भोजन करां कोई नहीं। उण टेम रे मायने ओ है जको है ज्यूं बो ओडी रो पींजरो मेल परो जान एक झूंपड़े में बैगो। अरे सा। अब कायो होयोड़ो हरेंद्र जी, बिने तो नींद आयगी। अरे सा। आ देख बोली, बाबजी जाओ मती, पाछा बैठो। अब गुरु महाराज ने हाथ जोड़ न रोकिया। अरे सा। शंकर भगवान साधु बणियोड़ा देख बोलिया, ए बाई, ए पहली तू ए निर्दोष पक्षी है जको आने आजाद कर। अरे सा। और आने कैद करनो किने ही अधिकार नहीं है। अरे सा। ए बाई, एड़ो मोटो पाप करे थारो धणी, अर तू है जको बो अन्न जीमे, तू के मैं माळा फेरूं। अरे सा। तो बेटा, तू ही आधे पाप री भागीदार हुयोड़ी है। अरे सा। आ देख अन बोली, ए गुरु महाराज, कह के पर आधीन सपने सुख नाई, जो पराये आधीन होयोड़ो वे हरेंद्र जी, बिने हपने में कदी हुख मिले कोई नहीं। पर आधीन सपने सुख नाई रे, सोच विचार समझ मन माई। अरे सा। ए बाबजी, म्हारो पति लड़ाईखोर है। तो बेटा, जण म्हे जावां, अर या जीवड़ा ने छोड़। अरे सा। आ पूगी ले भगवान रो नाम, अर है ज्यूं बिण पींजरे रो आडो खोल दियो है। खोलतां ई फरा रा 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 कबूतर, तोता न बे बुढ़िया न दोई खरगोश हा जको निकलन न्हायगा। अरे सा। ओ जाणियो ठंडा पोर रा जान मालड़ो बेचूं। अरे सा। अब गुरु महाराज रे रसोई बणावणे वास्ते आ रसोई में गई, अर के मायने एक है जो देखो पहला एक कागद घाल ने एक ठाठिया जैड़ी कुंडी बणावता। अरे सा। तो आधो हेर आटो हो, पण हरेंद्र जी शंकर भगवान री कृपा दृष्टि हूं बा कुंडी है जको पूरी आटे हूं भरीज गी। अर एक पाड़े घड़ो पड़ियो छोटो, जको माथे लकड़ी रो ढकणो दियोड़ो, अर प्यावर गावे घी हूं भरीज गो। अरे सा। एक ठाठियो गुड़ ऊं भरियोड़ो पड़ियो। अरे सा। अर एक देखे तो मोटो देगड़ो जको गौ माता रे गौ रस प्यावर दूध ऊं भरीजियोड़ो। अरे सा। शंकर भगवान बारे बैठा साधु बणियोड़ा कह्यो, बेटा, एक तो खीर बणाई देजे। अरे सा। अर पहला म्हारे है जको बढ़िया गुड़ मंगलीक और घी न रोटी लावणी। अरे सा। आ मन में विचार करियो रे भगवान, म्हारे घर में तो टीप री तेल ही है कोनी। अर गुरु महाराज इण भोजन रो कयो, अर जे म्हारे घरूं निराशा हो जाई, तो म्हारो तो जीवन ही है जको बिगड़ जावे। आ रसोई वाळा झूंपड़ा में जान विचार करे, वा रे भगवान, हमें कठूं तो घी लाणो, कठूं गुड़ लाणो, कठूं दूध लावां। अर घरे धीणो तो बकरी रो ही है कोनी। के आ उण घड़े रे हामी झांकियो, के यूं घड़ो भरियोड़ो क्यूं दीहे? के मांय आंगळी डुबोई न तेर वो रतन प्याउर गावो घी। अर अठीनूं बिण कुंडी में देखे न आटे ऊं भरी। आ देखियो रे, ओ चमत्कार कांई हुयो है? अर जिते पाड़ एक ठाटियो गुड़ ऊं भरियोड़ो। अर राजी होई ने बारे आन, हे गुरु महाराज, अर आपरो आशीर्वाद हूं, आपरी कृपा हूं, सब बातां रा आनंद है। अर आपरे मैं बढ़िया भोजन बणाऊं, जिते आप बैठा हथाई करो। अरे सा। अब आ बढ़िया भोजन बणान गुरु महाराज ने जिमावण लागी है। रे सा। अर वो पापी उठियो नींद रे मांयनूं 5 एक बजिया शाम रा। रे सा। आन देखन बोलियो, म्हारे इण पिंजरे रो आडो कुण खोलियो? रे सा। आ देखन बोली, सा झूठ नी बोलूं, मैं खोलियो। अरे सा। तो क्यूं खोलियो? के मैं यूं खोलियो के गुरु महाराज है महात्मा अपणे घरूं भूखा जावता। अरे सा। जको ए कयो के निर्दोष जीव है, अर आने मती है जको सतावो न आने मत मारो। अरे सा। जणा मैं बाने आजाद कर दिया पतिदेव। अरे सा। अर गुरु महाराज कयो कि थारो पति पाप करे, इणमें आधी भागीदार तू ही है। अरे सा। ओ देखन बोलियो, म्हारो तो ओईज काम है, अर थूं जे छोड़िया तो हूं तो जान दूजा पकड़ लेन आ जाऊं। अरे सा। उण टाइम में शंकर भगवान साधु बणियोड़ा देखन बोलिया, हुण रे भाई ब्रजमोहन। अरे सा। तो हुंकारो नी भरे। अरे। दूजी बार कयो, हां बोलो। के देख, आज मैं तने एक नेम भोळाऊं। अरे सा। अर नेम हुवे जको बेटी रा बाप हेम हुया करे, हेम नांव सोने रो हुवे है। अरे सा। तू ए निर्दोष जीवां ने दुख देणो बंद कर दे। अरे सा। अर आज हूं ओम नमो शिवाय रो जाप जपणो हरू कर दे। अरे सा। और भाई तू कोई दूजी बड़ी मजूरी कर, खाई खोदणी, भाटा नेकणा, कोई रे मकान री चुणाई करणी। अरे सा। दोई धणी धणियाणी सुबह बेगा उठ अर भगवान रो नाम लेणो। अरे सा। अर थारी पत्नी है जको लप मुट्ठी जितो हंज आवे इतो जान चिड़ी कबूतर ने चुगो देणो। अरे सा। कुंडी रे मांई दो लोटा पाणी घातणो। अरे सा। ओ नेम ब्रजमोहन, जे तू झेलतो वे, तो हमके भाई मैं पाछो आऊं, जिते थारे हमें पहली शुरुआत में तो होई थारे एक लड़को। अरे सा। अर वो लड़को 2 साल रो होई, जण उण बाद रे मांयने एक रूप सुंदरी कन्या होई लक्ष्मी जैड़ी। अरे सा। तो भाई थारो घर है खाली। अरे सा। अगर तू धर्म रो कार्य करी, तो भगवान तने है जको संतान ही देवेला। अरे सा। और थारे घर रे मांई अन्न धन री कमी रहेला कोई नहीं। अब ज्यूं शंकर भगवान बिने हामी झांके, ज्यूं उण माथे कृपा होई परी, अर बिनी अंतःकरण शुद्ध हुवे। अरे सा। अब आ पत्नी उणी बा हाथ जोड़ियोड़ी साधु ने बैठी, ए बाबजी, कीं ज्ञान देवो अने, अर आपरो जे आने उपदेश लाग जावे तो ए पाप करणो छोड़ दे। अरे सा। जद शंकर भगवान कयो, हुण ब्रजमोहन, के जीव हथे जोहर करे, खाता करे बखाण। अरे पीपा प्रत्यक्ष देख लो, ए थाळी मांई मुसाण। अरे सा। ए बेटी रा बाप, मांस भखे सो मानवी प्रथम राक्षस जाण। अब तू मांस बेचे और भक्षण करे तो तू मानखो नहीं है, ओ राक्षस रो काम है। अरे सा। मांस भखे सो मानवी प्रथम राक्षस जाण। अरे वांरी संगति नहीं कीजिए, कहे कबीर कोई पड़े भजन में हाण। अरे सा। ए ब्रजमोहन, आज रे बाद जका थारे हाथे शिकार करने हाले बांरी तू कुसंगियां री संगति छोड़ दे। अरे सा। और अच्छो कोई मेहनत मजूरी करे, बेड़ा आदमी रे कने बैठ जे। अरे सा। तो के बाबजी, म्हारी आजीविका किकर चाली? तो यूं कर, थे दोई धणी लुगाई एक जोड़े है जको खड़ा होय, अर शंकर भगवान ने हाथ जोड़ो, उतरादो मुंडो कर। अरे सा। अर ओम नमो शिवाय बोलो जोर हूं, ओम नमो शिवाय, इन दोनों आंखें बंद करो। अरे सा। अब हरेंद्र जी दोनों धणी धणियाणी एकदम राजी होइन आंख्यां बंद कर ऊभा होइन भगवान रो नाम लियो है। अरे सा। अर कयो, अब आंख खोलो भाई थारे दोनों री। आंख्यां खोलते ही आगे खुदो खुद शंकर भगवान अर पार्वती जी हाजिर होया। गया है। अब देखो तो बाघंबर री खाल पेरियोड़ी, गळे रे मांई शेष नाग। रे सा। अर जटा रे मायने गंगा री धारा बेवे है। रे सा। अर अठीने माँ शैलपुत्री शक्ति अर चार भुजा धार परी दर्शन दिया। रे सा। अर आ रामप्यारी देख बोली, हे भगवान, अर बे संत महात्मा बे हिद गया। रे सा। शंकर भगवान कह्यो, हे बाई, तू पहले जन्म रे माई भगत ही। रे सा। पण थारे कोई थोड़ो भक्ति में हीण, कोई छोटी मोटी थारूं गलती हुई ही। रे सा। जणा थने वो पापी पति मिलियो। रे सा। पण मैं कियो म्हारी आ भगत है, अर इण भगतणी रो है जको पापी पति मिलगो, तो अब इण पापी ने भी मैं धर्मी बणाई दूं। रे सा। अर थारे संतान नी ही, जणा देख बाया, भगवान मैं जको भगत रे बस में हुयोड़ा हां। रे सा। मैं भगत रे बांधियोड़ा हां, अर भगत चावे जठे मने है जको जरूर कर सके। रे सा। तो थारी भक्ति रे कारण हूं मैं आया बाई। रे। और म्हारो तने ओ आशीर्वाद है, थारे इण घर रे जागा झूपड़ा है जठे महल माळिया बण जावे। और थारे घर में कोई अन्न धन लक्ष्मी पुत्र री कमी रेवेला कोई नी। अर आज हूं म्हारो ओ थने आशीर्वाद है। रे सा। पण एक तो नीति साबत राखजो, और जे घरे कोई भी अतिथि आ जावे तो बिने ठंडो पाणी पाय अर भोजन करावणो। रे सा। अर अड़ोसी पड़ोसी री बहन बेटी आवे तो ही बिने भोजन करान हंसन बिने चुनरी ओढ़ावणी। रे सा। और कोई जे घरे गौ माता आवे तो सुबह शाम ही बिने रोटी देणी, गुड़ री डली देणी। रे सा। अर तू चिड़िया ने चुगो बंद मत करजे बाई। रे सा। अब यूं करो, थारे घरूं बारे निकळ अर बाकळ रे माई पाछा घर हामी मुंडो करन ऊभ जा। रे सा। अब बे ऊभा रेवते ही शंकर भगवान री एड़ी कृपा हुई जको एक बड़ी जबरदस्त हवेली बणाई दी है। अले बाई, अर इण हवेली रे मायने मोटा मोटा तहखाना बणायोड़ा है। रे सा। जको रिपियां न मोरां ऊं भरिया है। रे सा। पण धर्म री जड़ हरी है, धर्म बंद मत करजे और माया रे मद में आय अर पति पत्नी अभिमान मत करजो। रे सा। अर बेटा, आज हूं तू है जको मिति लिख लेजे, 9वें महीना थने बहुत ही अच्छो भगवान पुत्र देवेला। रे सा। अर थारे उण पुत्र रो नाम महेश राखजे। रे सा। और 2 साल रो महेश वेला, जणा उण बाद में पुत्री वेला, जको बिनो नाम पार्वती राखजे। रे सा। अर आज हूं है जको ओम नमो शिवाय रो जाप थे बंद मती करजो। रे सा। ओ मने बाई थारे कारण सूं तू म्हारी अगले भो री भगत ही, जणा मैं आन थने ओ वरदान दियो। रे सा। अब देखो, उण टाइम रे माई शंकर भगवान कह्यो के जो पड़ोस में कोई पाप करतो होवे तो बिने भी टोकणो चाहिए। रे सा। अर निर्दोष जीवां ने सतावे तो बहुत ही बड़ो महापाप हुए, अर बिने राम जी कदे माफ करे कोई। रे। अब देखो हरेंद्र जी, बा लक्ष्मी लुगाई अर भगवान री भगत ही, अर बिनो दिल सच्चो हो। रे सा। जणा देखो राम जी री केड़ी कृपा हुई, जको बांरे भो भो रा दळ दूर होय गया है। आ शंकर भगवान रे भगत राम प्यारी री कथा है, जो कोई भी कहवे और सुणे तो बांरे सात ही जन्म रा पाप कट जावे। और आ कहानी केड़ी लागी जो कमेंट करन आप कहीजो सा। और बोलो शंकर भगवान की जय हो।